मगर दुनिया को पता चल जाएगा। लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा। तो स्वागत करथों संगवारी हो आप मन के यो रुद्रा ब्लॉग्स मा। संगवारी हो, आज मैं इतना खुश हूँ, इतना खुश हूँ, इतना खुश हूँ, आप मन ला बता भी नहीं सकों मैं कितना खुश हूँ। फिर भी मैं आप मन ला बताहूँ कि मैं काबर अतना खुश हूँ। संगवारी हो, आज मोर मेहनत के फल मोला मिल गे हेबे, अउ मोर यूट्यूब से मोर पहला पेमेंट आ चुके हेबे संगवारी हो। तो मैं इतना खुश हूँ, ये हो है आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार से। अगर आप मन अतना मया दुलार मोला नहीं देते, अतना सपोर्ट नहीं करते, तो आज मोर पहला पेमेंट आ ही नहीं रहतिस। मैं इतना खुश हूँ संगवारी हो, मैं का बताऊँ। अउ अभी मैं जावत हूँ, नयापारा जावत हूँ, वहाँ से मोर पहला पेमेंट ला मैं ह निकालने वाला हूँ। अउ मोर घर में पता नहीं है कि मोर पेमेंट आ चुके है, तो ओकर नाम से मैं घर से बिना बताए आए हूँ कि मैं कहाँ जात हूँ, मैं बताबे नहीं करे हूँ, बिना बताए आ गे हूँ। काबर कि मोला माँ पापा मन ला सरप्राइज देना है कि मोर पेमेंट आ चुके है, ऐसे करके। काबर कि मोर पहला पेमेंट ह, मैं ह सोच के रखे रहूँ कि मोर जब भी पहला पेमेंट आही तो मैं मोर माँ पापा, मोर बहन बर कुछ कुछ सामान लूहूँ, ऐसे करके मैं सोचे रहूँ। तो वही ले बर मैं जावत हूँ। बस तुमन वीडियो में बने रहो। बहुत बहुत धन्यवाद, आप मन के आशीर्वाद से आज मोर पहला पेमेंट आ गे, मैं इतना खुश हूँ। अउ आप मन ह मोर वीडियो में देखे रहो कि मोर माँ पापा मन ह कितना चिल्लात रहिसे, गुस्सा करथे। तो मोर से ज़्यादा खुशी आज मैं ह मोर माँ पापा मन ला करना चाहत हूँ। तो आज मैं पेमेंट निकाल के आहूँ, ओमन ला गिफ्ट दूहूँ, तो बहुत ज़्यादा खुश हो जाही मोर माँ पापा मन ह कि चल मेहनत करिस हे मोर लड़का ह, मोर बेटा ह, तो कुछ तो अच्छा होइस हेबे। तो ओमन ला भी अब हो जाही, ओमन ला भी अब आ जाही, मतलब जो भी बोलना चाहिए कि चल मेहनत करत हे मोर लड़का ह, तो कुछ कुछ होवत हे ऐसे करके। तो ओकर नाम से आज मैं जावत हूँ नयापारा बैंक, वहाँ से पैसा निकालहूँ, फिर कुछ कुछ सामान लेबो, शॉपिंग वगैरह करबो, मोरो बर थोड़ा सामान लूँ, माँ पापा बर, सब झन बर सामान लूँ। बाकी वीडियो में बने रहा, मस्त आप लोग। एक बार फिर से आप कैमरा चालू होथे त हम फट जाथे बोले बर। का बोलना है, का जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आ गए ना आज भाई रुद्रा के साथ घूमे ला नयापारा। जा, बोलो। तो देख सकते संगवारी हो। अरे भाई, अरे वाह। तो संगवारी हो, देख सकते हो, इतना सारा पैसा बहुत धरे हो, लेकिन खुद के कमाई से पहली बार धरत हो, तो बहुत अच्छा लगत हे, पहली बार धरत हो मैं अपन खुद के कमाई ला रे। मजा आ गया भाई, तेरा भाई। तो संगवारी हो, पैसा तो मैं निकाल रहे हूँ, अब बारी है हमर मन के शॉपिंग के। अब माँ पापा ला सरप्राइज देना है, तो चलथन फिर एक आठ अच्छा से दुकान में चलथन, मस्त कपड़ा वपड़ा लेबो, कुछ भी ले सकथन, अच्छा से दुकान में चलथन, फिर गिफ्ट वगैरह खरीदबो। चलो। अरे सब करा दूंगा, सब करा दूंगा, लेकिन सबसे पहली मोर माँ पापा मन बर गिफ्ट लेना है अच्छा से। चांदी पहला के ना, चांदी के लेथन तोर पापा बर। हाँ। राशि खिला दे रुद्रा मोरे। पहली एदे का दुकान है साड़ी की दुकान में चल। हाँ। मैं ह सोचे हूँ कि माँ बर एक ठो लुगरा लेहूँ मैं ह, मस्त। माँ ह घलो खुश हो जाही बहुत, और माँ ह जानत भी नहीं है, और मोर पेमेंट आहे वहू नहीं जानत है। मस्त सरप्राइज देना है आज माँ ला, पापा ला भी देना है, बहन ला भी देना है, सब्बो झन ला देना है आज। आज के मोर पहला कमाई मोर घर वाला मन के नाम, पापा। चलो न अंदर चलते हैं। 3:30 बजे, जल्दी करो रे। एक मैं बता दे, एक मैं बता दे रहा हूँ। 3:30 हो गया यार, जल्दी करो, बाजार भी जाना है। मतलब तुझे साड़ी बढ़िया दिखत है। जैसे बोलबे ना वैसे दिखा रहे हैं। नेट वाला है, ये नेट में भी चला, ऐसे नेट। दुनिया ला चल धरो ले। हमने ले लिया। लिए साड़ी अब, मतलब माँ बर ले रहा हूँ साड़ी, अब जाबो पापा बर। पापा बर का लेबो? अच्छा। चलो, तो देखिए, ठीक संगवारी, तो हमर मन के शॉपिंग अब हो गए पूरा, खरीदारी खरीद डरेन, अब जाबो घर, मस्त मम्मी पापा सरप्राइज देबो। अरे तुमन जाओ कि नहीं जाओ? हाँ। घर नहीं जाने? घर जाना भाई, चलो, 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 चलो। ठीक है, अरे, देखते रहोगे तो आँख नसता है। Thank you. Rudra भाई, हाँ। इतना ज्यादा खुशी होवत हे, इतना ज्यादा खुशी होवत हे, इतना ज्यादा खुशी होवत हे, क्या बताऊं? लाइफ में पहली बार बुलेट ला बंद कर, इतना सारा खरीदारी करे हों और घर बर। तो संगवारी हो, मैं पहुंच गए मोर घर। तो शॉपिंग वॉपिंग करके आ गए हूँ। अब बारी है माँ पापा ला सरप्राइज दे के। तो चलथन फिर घर, अंदर तो हेबे घर में, इसे लगा टीवी चलत हे। चलो चलथन अंदर में। माँ। घर में कोई नहीं है, तैसे लागत। कहाँ गए? थोड़ा सा वेट करो, बुलावत हूँ मैं घर के माँ पापा मन ला, कहाँ सरप्राइज देबो। ठीक है सर। ऐसा मिठाई ले होगा, भगवान में चढ़ाए लगी। ठाड़तन सब झन एती तेती हो गए हे, अकबका गए सब झन, काबर बलात, काबर बलात कहिके। मने आवत हे? आवत हे, आवत हे। संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ मोर घर, अउ मोर माँ पापा हा अकचका गए कि काबर इसने बलावत हे, सब झन ला काबर बैठारत हे, ऐसे कहिके। त बतात हूँ आप मन ला काबर बैठारत हूँ तेला। ठीक है, यूट्यूब से मोर फर्स्ट पेमेंट आ हे, अउ तोर बर साड़ी लाहूँ मोर फर्स्ट। Thank you बेटा, तेहा तो एहे गे हूँ कहत रहिस रे, परेशानी शादी तो तुमन ला सरप्राइज देत रहे हूँ वो मैं हा। त मोर फर्स्ट पेमेंट के मैं ना सोच के रखे रहूँ कि तुम्हार मन बर कहीं लाहूँ ऐसे कहिके। पैसा मिले है बेटा? हाँ। वाह। अरे thank you मेरे लाल, मेरे रुद्र बेटा। का ला है देखा। ये अरे मोर बर जूता खड़ा करके। एक नंबर के जूता। शाबाश। खोल के देख का है। अब देखा। मोर बेटा आज 18, 22, 21 साल में पहली बार अपन मेहनत से मोर बर जूता लेके ला है। कार नहीं है। खोल ना बेटी। मोती खोली ऊपर, ऊपर, ऊपर खोली ऊपर। ओमन बिले, बिले। आई, thank you मोर भाई। देखा ला माँ कैसे। मस्त है पतला। देखो, मेरा रुद्र भाई ने मेरे लिए चैन लाया। चैन लाया है। फर्स्ट पेमेंट आ है। मस्त है कलर है। तो साड़ी वाड़ी लाओ तो कैसे लगत है तोला? अच्छा लगत बेटा। का लगत है? एकदम मस्त। तो तोर बर, तो तोर लेकिन का तोरो बर नाना रहिस ना। का कुछ बोलना चाहत हस? शब्द ही नहीं है। मैं बोलना चाहत हूँ बेटा। हाँ। आज हमला अतका खुशी होवत हे कि हम बता नहीं सकन। ये खुशी में हमला ऐसे लगत हे कि आज हमर रुद्र बेटा हा हमर से बढ़ गे, हमर से आगे हाँ। बढ़ गे। अउ आगे बढ़ गे, अउ हर माँ बाप के ख्वाहिश यही रथे कि औलाद आगे रहे। अउ आज हमर बेटा हा हमर से आगे निकल गे। आज दो पैसा ओकर पास आए के इनकम मिल गे ओला। आज हमर मन बर गिफ्ट लेके आए हे माँ पापा अपन बहन के लिए। एकर से खुशी हो। ये सब तुहर आशीर्वाद से मया दुलार करे हो रुद्र ला, जो रुद्र ब्लॉग जो खुले हे, आज तुहर मया दुलार से, अपन मेहनत से आज पहली शुरुआत। तो संगवारी हो, अतना कन सामान लेके बाद मोर कर कुछ पैसा बचे हे, तेला मैं ह मोर पापा ल देना चाहत हूँ मैं ह। मोर कर कुछ पैसा बच के आ गे हेबे। मोला तो लगत रहिस कि आज सब्बो पैसा खर्चा हो जी, फिर भी कोई बात नहीं, आज अतना पैसा कम से कम बच के आइस हे, तेला मैं मोर पापा के हाथ में देवत हूँ संगवारी हो। देख सकते हो। ठीक पापा। ले बेटा, रहन दे ना, पैसा ल काबर मोला देथस बेटा, ते अपन यूट्यूब चैनल में काम कर। सोच के रखे रहूं गा कि मैं हा पहला कमाई ला मोर घर वाला मन के नाम करूं, इसे करके तुम्हार मन के नाम करूं। बेटा, पैसा ते कमात हस, तोर यूट्यूब में बढ़िया अभी अउ आगे बढ़ना है तोला। हमला पैसा के तोर मैं हा तोरे बन जाहूं, तैं हा मोरे बन जा। तो पैसा हमला एक दिन मिलही, ऐसे बात नहीं है। अउ हमर जो मया दुलार तोला करत हे सब पूरा दुनिया भर देश राज में। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, मैं दे रहे हूँ मोर माँ पापा मन ला सरप्राइज, अउ बहुत ज़्यादा खुश हो गए मोर माँ पापा मन हा, काबर पहली बार दे हूँ ओकर वजह से, कोनो पे पहली बार दे हूँ ओकर वजह से अचानक आए हूँ अउ बुलाए हूँ तो मन अकचका के रिहिस, का हो गए, काबर बुलात हस कहिके, फिर बताए हूँ, आप मन खुद देखे हव। तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, ये सब होए आप मन के आशीर्वाद अउ मया दुलार से। त हमेशा इसने मोला मया दुलार देवत रहू। बाकी वीडियो कैसे लगिस, लाइक, कमेंट, शेयर जरूर करहू, अउ चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। फिर मिलथन अगले ब्लॉग्स में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। तोर स्टाइल हे कमाल।